से गोर भाईन मारो जय सेवालाल। सेवा भाया केन चलोगो, सेवा भाया बोलेर आपण विचार करेचा। आजेर दनियाम, आजेर घडी सेवा भाया जे वाता केन चलोगो, हो वातेर आणि आजेर घडी, आजेर आधुनिक युगेम ओर काई महत्व छ? हे वातेर आपणे जीवनेमा आपण कू अमल करी जाय, हे वातेर आपण आपणे जीवनेमाई आपण जना जना समस्याम राचा, काही अडचणीम राचा, जना हे बापूर, सेवालाल बापूर जे वात घडन चलेगी, जे वात ऊ केगो, वो प्रत्येक वातेर आपण एनालिसिस करेच। पच आपण आज जे देखेवाळा छा की तम तमार जीवनेमाई दिवो लगा सको छो। हे वाते खूब जर ध्यान दिने, विचार किदे, एनालिसिस किदे, सादी वात छेनी। आजेर युगेम, आजेर घडीम जर आपण हे वातेर समळ घाले, विचार किदे, प्रत्येक व्यक्तीन, फक्त गोर समाजेरच कोनी, इतर समाजेर मनक्यान सुद्धा ही वात जर समजेम आवगी, वो ओर जीवनेमाई दिवो लगा सकच। म्हणजे काय भा? दिवो लगावा म्हणजे काय? आपण जसो दिवेम तेल नाकन ओर वातेन अंगार लगावाचा, वो दिवो कोनी भ्या। दिवेर अर्थ काय छ? तम तमार एक जो मानवी जीवन मळो छ, वो जीवनेर तम सार्थक कर सको छो। एक मनक्या करन जना आपण जन्मेन आयचा, एक मनक्या करन आपण कोण जगी छाय? कारण ई मानव जन्म व्यर्थ न जाव। मनक्या करन जन्मेन आयर बाद आपण बुद्धिजीवी प्राणी काचा। से प्राणीमाई श्रेष्ठ जर कोणसो प्राणी छ तो वो मनक्या छ। पण सेवा भायान मालम रे, मार समाजेन, मार समाजे व्यतिरिक्त इतर समाजेर लोकून भी हे वात अनेक समस्या आधुनिक युगेम किंवा जीवन जगतू जगतू हुंदून अडचणी आयवाळ छ। जना पच ई एक अमूल मार्ग वतान चलवो की सेल्फ एनालिसिस, स्वतः विचार करो, स्वतः समळ घालो। कारण तम तमार जीवनेम दिवो लगाव छो, एर अर्थ काय की दुनियामाई कोणसी भी अडचण विय, समस्या विय, तमार हुंडियांग ओरो फक्त सोल्युशन एकमेव व्यक्ती दे सकच, वो म्हणजे तम स्वतः। आपण समळ जर घाले, दुनियाम जर वात देखे की भा खूब अशी पुस्तक आपण वाचे, देखे, ओमे एनालिसिस किदे की जर कोई स्वतः जर आपणावरती प्रेम करेवाळो हे जगे मनक्या कोणसो विय, तो तमा पर फक्त तमच प्रेम कर सको छो। तमार जगेमाई खरो मित्र जर कोई विय, तो तमा सरीको जगेम तमारो कोणसो दूसरो कोई मित्र छे। जगेम जर तम ठराय, तमा सरीक तमारो दुश्मन हे जगेम मोटो कोई छे। कारण आपण जो विचार करिया, जो आपण आचरण मळच, वो आचरण माईती व्यक्तित्व घडच। कारण सेवा भाया केन चलोगो भा, तम तमार जीवनेमाई दिवो लगा सको छो। पण येर वातेर आज आपण को वापर करत्या किंवा ई मार्ग आपण का निवडेल छ? कारण अनेक समस्या छ। आज प्रत्येक व्यक्ती कोईतरी के दिनो वो एक्सेप्ट करतानी आपण केरी पराधीन हेगे, केरी विचारेर गुलाम हेगे, केरी परंपरार आपण गुलाम हेगे। आणि हे परंपरार गुलामी आज आतरी वेगी की आपण स्वतः सारू सुद्धा वेळ दे सकानी, स्वतः विचार आपण कर सकानी। एक पिढीर गलती दुसरे पिढी सारू काही बनस भिया, परंपरा बनस। वात खूब महत्वेर केरो छु। एक पिढीर गलती दुसरे पिढीर परंपरा बन जावच आणि दुसरे पिढीर ऊच परंपरा तिसरे पिढी सारू ऊ धर्म बन जावच। काही वात आपण ई मानव जन्म केरी तरी वात समजन, जाणन, छाणन, विचार करन अमल करो नी। आज आपणे समाजेत आतरा हालाकी बेट बेटार अनेक समस्या छ, बेरोजगारी छ। आजही तांडे पाई जर गे सात आठ टोळेन आज बी गोरमाटी जावच। पण विचार करे सरी वात छ भा, अतरा समाज आपणो श्रीमंत, राजा महाराजा, लखीशाह बंजारार इतिहास देखो, आपण परंपरा सिंधु संस्कृतीर इतिहास देखो, वो समाज आज कदर वेट भिकारी जीवन जगरो छ। का भा? कारण वो केरी तरी विचारेर गुलाम हेगो, वो केरी तरी आज भी जोडावट आरो छ। वो कनाई सेल्फ एनालिसिस कीदो कोनी। तो गोरूर तार माई गोरमाटीर नायकेर औलाद छी, नायके नाई जगेर छ। आपणे लोईम स्वाभिमान छ। पच कता गमावो, का वेगो? कारण आपण चिंतन कोनी कीदे, आपण भुलाडी पडगे। आपण केरी तरी विचारेर दामणीम बंधागे छा। वो जो दामण आपण तोडेर छ, वो विचार आपण करेर छ। आज तम देखे, केरी तरी विचार लेन आपण चा विचार बदलाव, समजन लो। एक सादा वात पूछू, दुसरो तमेन कनाई प्रकाश तमार जीवनेम पाड सकेनी, सत्य जाणीव तमेन स्वतः करणो लागे। एक साधारण नानकीस वात छ। एक डोकरान चार बालबच्चा र, चारी बालबच्चा वाया वेन र, म्हणजेच मोटो परिवार। वो परिवारेमाई वो वरिष्ठ मनक्या आणि वय कारणेती हुंदुर एक आंखी खराब, म्हणजे दोई आंखी खराब वेगी। मोटो छोरा को, बाबा के लागो, तमार आंखी खराब वेरी छ, म ऑपरेशन करा। वो माटीन वाटो, बेटा, अब मार काई दन छ, मार काई वय रेगो छ, मन काई अडचण छे, मार चार छपचार, हुंदुर दी दी हात म्हणजे आठ हात छ, चार बोडी, हुंदुर आठ हात, आठ अन आठ 16 वेगे के लागो, मार घरेवाळी दी हात, दी 18 हात वेगे के लागो। मन काई गरज छ के लागो, मा पे कोणसी अडचण आई, तो तम छो नी के लागो, मार सेवा कर सको छो, मन तम वात, मार म्हणजे जीवन आचे तराचे चालरो छ के लागो, मन काई हे ऑपरेशन करेर गरज छे। दवाळीरो दन र भिया, से लोक बाटी खालदे, सांज पडी सोये टाइमेन, नानक्या बेल हुंदुर पोती पोत रमरे ते, रमतू रमतू फटाका वडगो, घरेम आग लागी। जसी आग लागी भिया, सेन मालम छ प्रत्येक व्यक्ती आपापलो जीव बचान से धात जाव छ। जो हानुस विदो हुंदुर घरेम, सब बाल बच्चा, पोती पोत, बोडी गिडी सब वो लागी हुई आगे माई घरेम अंगारो मोटो मोटो भपकारो निकळे लागो, वो माई सब आपण जीव बचान बार से धासगे। कारण तमेन मालम छ, जना संकट आ जाव छ, तो प्रत्येक व्यक्ती पहिले आपणो विचार करच आणि मग स्वतः को बच ये प्रयत्नेम रच। जो हानु हुंदुर घरेम घडो आणि सब आपणो जीव लेन घरेर बार धासगे, हे माटीन काई दखावच कोनी, आग लागी घरे माई, ई मु छापड़ छुपल कीदो, काई जमो कोनी, दोई आंखीती भोकणो मनक्या। ओरी हो 16 दी 18 हात कत बचायन कोनी आये। आणि जना हो बारगे जना हुंदुन आठवण आये की बाप घरेम छ। कारण वो भी काई करेवा, जना मृत्यु समय आवच, मनक्या पछताव। आणि मृत्यु समय सब स्वतः देखच, वो हानुस गडगो, सब बार चले गे, डोकरा घरे भुंजान खाक वेगो। जना भुंजायेवाळो नी, जना वन वात हे आठवण आई। पछ हो अंगारे माई उ डोकरा भुंजान खाक वेगो। जर वात सांभळ लेतो, तो आज वर जीव जणकाळी बच जाती। म्हणजे ए माईती मन काई केर छ भ्या, ए स्टोरी माईती काई केर छ, जर तमे तमार प्रगती करेर छ, तो तमे स्वतः प्रयत्न करणो लागे। किंवा तमार नॉलेज पाई तम तमार जीवने माई वजाळो पाड सको। ये सारू काई महत्व छ? मग बेट बेटान काई केवाळो छूं, बा तम शिक्षण शिको। नाळी नाळी प्रकारे एज्युकेशन छ, वेगवेगळ्या पद्धती, डिप्लोमा, डिग्रीज, वेगवेगळे क्षेत्रेम आपणो हुनर काई छ, मार माई कुणसर कला छ, ये एनालिसिस करो। तम स्वतः समजन लो, स्वतः नॉलेज, केरी कॉपी पेस्ट मत मारो। वो डॉक्टर हेगो करन म भी डॉक्टर हो जाए, वो इंजीनियर हेगो करन म भी इंजीनियर हो जाए। अरे, येती जमेवाळ छेई भा। किंवा दुसरेर भरोसे पर वो मन मदत कररो छ, वोर लार लार आपण आयुष्यभर। आजही देखो न, लोक निस्ता जोडाच वटारे छ दुसरे। ओ माई काई वेर छ, काई खा खान गब्बर सिंग वेगे।